बर्बादी के तू सरऊ कुछ कई ना पायो उम्र होई गवा शादी के पढ़ाई लिखाई में ठीक है ऊपर लक्षण है बर्बादी के तू सरऊ कुछ कई ना पायो उम्र होई गवा शादी के ना करियर बर्बाद करो पर कह गुमरन माँ वाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ कमर में पिस्टल बदनिया पखा राही चढ़ा तो के भूतिर चाना ताकी कमर में पिस्टल बदनिया पखा राही चढ़ा तो के भूतिर चाना ताकी डिफरेंट अंदाज रहेगा वर्दी के भौकाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ जिला में जब कौनो मैटर हो जाई न्याय के खातिर सब तुमका बुलाई जिला में जब कौनो मैटर हो जाई न्याय के खातिर सब तुमका बुलाई बैठ के तू भन्नाटे पहुँचो गाड़ी हुटर वाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ ए भैया जहिया समय बीत जाई लौटाला फाड़ी के हुकाम न आई महेश जहिया समय बीत जाई लौटाला फाड़ी के हुकाम न आई वीर सेन फिर जिंदगी बीती करकी यो कंगाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली माँ DCS कई करो तैयारी जहाँ बैठो कोतवाली